जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये हमन ला प्रश्न दिए गए है कि निम्नलिखित संख्याओं का स्थानीय मान, ठीक है, अंग्रेजी में ला बोलथे प्लेस वैल्यू, ठीक है, येला ज्ञात करे बर हमन ला बोलत हे, ठीक है। निम्नलिखित संख्याओं का स्थानीय मान, निम्नलिखित का स्थानीय मान ज्ञात कीजिएगा, ठीक है। तो ये जो देखत हव आप मन, एक दशमलव वाला संख्या हरे, तो मैं हा एक ठो पुराना वीडियो बनाए हूँ इही अध्याय के, ठीक है, ओमा आप मन ला पढ़ात रहेंव मैं हा कि दशमलव संख्याओं का स्थानीय मान, ठीक है, मतलब ये संख्या मन के स्थानीय मान कैसे निकालथे, वोला मैं आप मन ला अच्छा से बताए के प्रयास करे हूँ एकदम, है ना। तो आप मन यदि वो वीडियो ला देखियो तो एला आप मन खुद से भी निकाल सकत हो, ठीक है। तो चलो एला हमन का करबो, एला हमन हा एकर स्थानीय मान निकाले के हमन का करबो, प्रयास करबो, ठीक। तो देखव, जैसे हमन का करथन कि हमन का पढ़थन, दाशमिक प्रणाली, ठीक है, दाशमिक प्रणाली, एकर बारे में आप मन ला पहले भी बता चुके हूँ, ठीक है। दाशमिक प्रणाली में का होथे, जब एती बर चलथन हमन हा, तो का होथे, 10 का गुणा, ठीक है, हर बार एती जतका जाबे, है ना, 10 के गुणा होत जाही, ठीक है। और जब एती बर जाथन तो का होथे, 10 का भाग, ठीक। तो ये आप मन ला नियम ला बतात हूँ थोड़ा से, है ना। तो देखो, ये जो दशमलव हवय, है ना, एला हमन हा कैसे लिख सकत हन, देखो, इकाई, दहाई, सैकड़ा, ठीक है। तो ए मेर का करबो हमन हा, ये इकाई म हमन का जित करबो, इकाई म का करबो हमन हा, इकाई, ये दशमलव के एती इकाई, मतलब ये 3 मेरा 1 के गुणा होवत हे, ठीक है, धन, ठीक है। अब दहाई म आथन, तो ये 4 मेर काकर गुणा होवत हे, 10 के गुणा होवत हे, ठीक है। और सैकड़ा मतलब का होथे, 100 होथे, ठीक है। तो का होवत हे, जब सैकड़ा मतलब 100 होवत, तो 8 मेर का होवत हे, 100 के इसे गुणा होवत हे, ठीक है। और ये मेरा आप मन हा एला इसे धन लिख लो, ठीक है। तो देखो, जो मैं आप मन ला नियम बताएंव कि एती बर जाथन तो 10 के का होथे, हर बार गुणा होथे, ठीक है। देख, 1 के गुणा होइस, ठीक है, 3 मेरा, ओकर बाद चौथा वाला मेर 10 के गुणा होगे, ओकर बाद एकर मेरा आए तो 100 के गुणा होगे, तो इसे 10-10 गुना बढ़त जाथे। और एती बर जैसे जाबो तो का होही, 10 का भाग, ठीक है, मतलब 10-10 गुना का हो जाही संगवारी हो, घटत जाही, ठीक है। तो देखो, अब ये धन, ठीक है, अब का करबो, ये 2, तो 2 बटे हमन का लिख देथन, एला 10 लिख देथन, ठीक है भाई। एती बर गुणा होत गीच, ठीक है, और ओती बर का हवय, 3, तो 3 बटे एला का लिख देथव मैं हा, 100 लिख देथव, ठीक है। थोड़ा से आप मन ला समझे के प्रयास करना है। अब देखो, ये का होही, ये हा 8 के गुणा 100 मेर होही, तो ये का होही, ये हा 800 हो जाही, ठीक है। 4 के गुणा जब 10 मेर होही, एला आप मन इसे कोष्टक में लिख ले रहा तो अउ ज़्यादा आप मन ला समझ में आही, ठीक है। तो जब ये 4 के गुणा 10 मेर होही तो का मिलही हमन ला, 40, ठीक है। अउ जब ये 3 के गुणा 1 मेर होही तो का मिलही हमन ला, 3, ठीक है। अब ये धन के धन, ठीक है। अब का करथे, देखो, दू ठो तरीका बताए हव। ये दशमलव के का होथे, जब भी ये एक संख्या, ये शून्य हवय, मतलब एती बर के एक संख्या पूरा हो गे। अब ये एक ला लगा दो, तो एमेर का आ जी? दशमलव, और दशमलव के आगे कोई संख्या नहीं है, तो एमेर लिख दो आप मन शून्य। तो 0.0 कैसे अइसे, एहू ला आप मन अच्छा समझ लो। देखो, 10 से भाग देना है काला? 2 ला, ठीक है। तो 10 के पहाड़ा ऐसे पढ़, 2 ले ज्यादा मत हो, तो 10 सुन्नम 0, ठीक है, घटाए तो 2 बचिस, ठीक संगवारी हो। अब का होई, अब एमे दशमलव लगाबो, ठीक है, काबर ये 2 छोटे और दशमलव लगाए तो एमे 0 आ गे, तो का बन गे? 20, ठीक है। तो 10 दूनी कतका हो जही? 20, ठीक है। तो ये हा हल हो गे, तो हमन ला का मिली? 0.2। तो ए हा ए रूप म ऐसे परिवर्तित होथे 0.2 म, ठीक है। तो येला आप मन हा लिखू एकर बाद 0.2, ठीक है। और उसने जब आप मन हा येला छोड़हू, ठीक है, जब ये नीचे वाला ला, एला थोड़ा से ऊपर म लिखत हूँ मैं हा, ये मैं लिख रहा 2.10 धन 3.100, है ना। अब जब ये देखो, ये एक शून्य मिटाएन, ठीक है, नहीं, एला एमे लिख दो, ऐसे, ठीक, देखो, ये एक शून्य मिटाएन, एक घर छूट गे, ये एक शून्य मिटाएन तो एक घर अउ छूट गे। अब ये एक के बलदा का लगाबो? दशमलव, और दशमलव के आगे कुछ नहीं है, तो का लिख देथन ओला? 0, ठीक है। तो एला मैं का लिख सकत हूँ? 0.03, ठीक है। तो संगवारी हो, ये तरीका से हमन हा एला हल करे हन, ठीक है। और ये जो संगवारी हो, ये जो लिखा है, ठीक है, इही हरे स्थानीय मान, ठीक है, और इही हरे आप मन के उत्तर, ठीक संगवारी हो, मैं लिख लूँ आंसर, ठीक है। अब ये मेर आप मन बता सकत हो कि जैसे पूछ दीस 8 के स्थानीय मान का है तो 800 है, 4 के स्थानीय मान का है तो 40 है, 3 के स्थानीय मान का है तो 3 है, ठीक है। और एमेर का है, 0.2 के स्थानीय मान का है तो 0.2, ठीक है, या एला बोल सकत हो आप मन 2/10, ठीक है। एमेर बोलही कि ये 3 के स्थानीय मान का है तो आप मन बताओ 0.03, ठीक है, मतलब एला आप मन का लिख सकत हो? 3/100। एला मैं कई ठो वीडियो मन में बताए हूँ कि ये रूप से वो रूप कैसे परिवर्तित होथे, वो रूप से ये रूप भी कैसे परिवर्तित होथे, ठीक है। तो ये तो हो गया आप मन के जो बनाए हो, ये हरे आप मन के उत्तर, ठीक है। अब 1 मिनट बर हमन का करथन, ठीक है, एला मिटालत नहीं हो, ठीक है। 1 मिनट बर हमन उत्तर के जांच भी कर लेथन अपन, ठीक है। हमन ला का करना है, ये सब ला जोड़ना है और जोड़बो तो फिर हमन ला ये अंक मिलना चाहिए, ठीक है। तो चलो लिखो, ए ह का है? 800 है, ठीक। ओकर बाद का है? 40, ओकर बाद का है? ये 3, ओकर बाद का है? 0.2, तो 0 एमेर लिखाही, दशमलव एमेर लिखाही, 2 एमेर लिखाही, ठीक है। अब का है? 0.00, काबर इकाई के अंक देखो, इकाई के अंक का हरे भाई? इकाई के अंक हरे ये 3 हरे, ठीक है। दशमलव के ए पार के जो अंक हवय वो इकाई के अंक बनत हे, तो इही दशमलव के ए पार के अंक का है? 0, है ना। तो 3 के सीध में ही लिखबो हमन ला, है ना। तो ये वाला का लिखाही? 0.03, ठीक है। अब देखो, अब ये लिखा गया ना, हाँ, ये आप मन के स्थानीय मान रहिस हे जो निकाल के दिखा, मैं उत्तर ला थोड़ा सा आप मन ला जांच करे के दिखाए के प्रयास करत हूँ, ठीक। देखो, दशमलव के बाद यदि कुछ नहीं है तो 0 लगा के आप मन हा बना सकत हो, ठीक है, संख्या। तो देखो, ये मेर का हवय, ये में सब मेर ऐसे दशमलव लगा दो, ठीक है, नहीं लगे तभो दशमलव लगा सकत हो, और दशमलव के बाद ऐसे 0 भी लिख दूँ तो कोई फर्क नहीं पड़े, ठीक। और इहू में ऐसे 0 लिख देथन, हाँ। अब देखो, येला जोड़बो तो 3 के 3 मिलही, येला जोड़बो तो 2 के 2 मिलही, ठीक है। और सब में दशमलव है तो दशमलव भी लगा दो। ए मेर 3 के इसे 3 है और ए मेर 4 के इसे 4 है और ए मेर 8 के इसे 8 है, ठीक है। तो देखा संगवारी हो, जब ये जोड़ेन तो फिर मिल गए हमन ला ये वाला अंक। तो जो हमन स्थानीय मान निकाले रहेन वो भी एकदम सही हवय, है ना। तो ये आप मन के जो पहला प्रश्न दे रहिस स्थानीय मान के, वो हा हल हो गए है। संगवारी हो, ये हरे आप मन के दूसरा नंबर के प्रश्न, एकरो हमन ला स्थानीय मान निकालना है, ठीक है। तो जो पहला तरीका से आप मन ला बताए हंव, उही तरीका से निकालथन, ठीक है। देखो, ये 4 का हे? इकाई है, ठीक है। दशमलव के पार के अंक मतलब का है? इकाई है, मतलब ओमा 1 के गुणा होही, ठीक है। तो 4 मा हमर गुणा होही 1 के, ठीक है। अब लगही धन। अब का होही? ये 1 है, तो ये 1 ह दहाई है, तो ए मेर काकर होही? एकर मेर 10 के गुणा होथे, ठीक है। अउ काबर होथे, ये आप मन ला मैं हा स्थानीय मान जब पढ़ात रहेंव दशमलव संख्या के, तो एकदम समझा के बताए हंव कि जब हमन हा बायां जाथन तो 10 के गुणा होत जाथे अउ दायां जाथन तो 10 के भाग होत जाथे, ठीक है। ये आप मन ला मैं बताए हंव। अउ काबर होथे, उहू ला बताए हंव। दशमलव के मतलब 1 भी काबर होथे, ओला मैं आप मन ला बताए हंव, ठीक है। यदि आप मन संगवारी हो मोर वीडियो ला देखत आहू शुरू से, तो जरा भी आप मन ला समझे में परेशानी नहीं होय, ठीक है। तो देखो, ये हो गए ना, एला लिख डरेन, हाँ। अब का है, एहू डहर लिख दे धन, ठीक है। अब ए मेर दशमलव है, ठीक है, ये का लिखा है? दशमलव 8 लिखा है, ठीक, दशमलव 8। तो एला हमन का लिखबो? ये दशमलव ला हटाबो तो एकर बदला 1 लिख देबो, अउ दशमलव के बाद एक संख्या रही तो का लिखबो? 0, ठीक है। तो एला हमन सीधा दशमलव ला हटा के लिख देथन, है ना। का लिखबो एकर बदला में हमन हा? 8 बटे सीधा एला 10 लिखत हन, ठीक। हाँ, अब देखो, ये ह का है? 7 है, ठीक है। तो ये 7 के 7 है, तो यह दशमलव के बाद के संख्या बाद हवय? हा, 2 संख्या बाद, ठीक है। एला थोड़ा से आप मन इसे समझे के प्रयास करहू, ठीक। ये वाला संख्या ला ले लो, ठीक। तो दशमलव के बाद यह के संख्या बाद हवय? देखो, हमन ला ये 7 ला लेना है, ठीक है। तो एला हमन का लिख सकत हन? रुको, एला आप मन पहली इसे लिख लो। ये का है? दशमलव के बाद, हाँ, दशमलव के बाद 8 बटे 10, ठीक है। ये वाला संख्या में 10 के भाग होथे, और जब एती बर जाबो तो ये वाला संख्या में 100 के भाग होही, और ये वाला संख्या में का होही? 1000 के भाग होही, ठीक है। तो मैं आप मन ला परिवर्तित भी करके बताया कि ये जो 8 लिखा है, 8 बटे 10 किसे लिखा है, ठीक है। अब समझे के प्रयास करू संगवारी, थोड़ा देखो, 10 एकम 10, ठीक है, 4 एकम 4, है ना। अब देखो, ये का होही? ये 0 हटिस, ठीक है, काबर हटिस? वो एक संख्या हवय तेकर सेती, है ना। अब ये 1 ला हटाबो तो ए मेर का लगा देबो हमन? दशमलव, ठीक है। ए मेर 10 रहिस हे, मैं आप मन ला थोड़ा सा समझात हूँ। ए मेर का हवय? 8 बटे 10, ठीक है। नीचे एक 0 हटावत हन, काबर ऊपर में एक संख्या हवय, ठीक है। और ये 1 हटही तो ए मेर का लगही? दशमलव। दशमलव के पहली कोई भी अंक नहीं है तो का लगाबो ए मेर? 0, ठीक है। तो एला लिखो आप मन 0.8, ठीक। हाँ, अब ये मा आवा जो 7 बटे 100 हवय, ठीक है, 7 बटे 100 हवय तो देखो, दू 0 हवय तो हमन ला दू ठो 0 हटाबो, दू ठो संख्या बनाबो, है ना। तो जब 7 ह एक संख्या हरे, है ना, तो देखो, ये एक 0 हटिस, वो एक संख्या हो गई, ठीक है। अब एक 0 एती हटाबो तो एक 0 ला ए में लगाबो, ठीक है, काबर अउ संख्या नहीं है। अब 1 ला हटाबो तो ए में लगाबो दशमलव, ठीक है। अब दशमलव के बाद कोई भी संख्या नहीं है तो हमन लिख देथन 0, ठीक है। तो एला का लिखो आप मन? 0.07, ठीक। अब आओ, अब देखो, अब का है हमर मेर? 6 बटे कतका है? 1000 है, ठीक है। एला का लिखबो? जब ये 0 हटी तो वो वाला संख्या होही, तो ये दोनों जब 0 हटी तो एकर सामने हमन ला दू ठो 0 लिखे पड़ही। अब ये 1 हटी तो ओकर बदला में दशमलव लगाबो, और दशमलव के बाद कुछ नहीं है तो ओमेर 0 लिखबो, ठीक है। तो एला का लिखबो? 0.006, ठीक। तो संगवारी हो, ये जो निकल के आए है, ठीक है, इही ला बोल सकत हव, इही हरे एकर स्थानीय मान। तो पूछी, 1 के का स्थानीय मान है तो 10 है, 4 के का है तो 4 है, 8 के का है तो 0.8, 7 के का है तो 0.07, 6 के का है तो 0.006, ठीक है। और ये तीनों संख्या ला वो तीनों रूप में भी परिवर्तित करे जाथे, ठीक है। जैसे देखो, ये ला परिवर्तित करके देखा, है ना, कोई भी संख्या के सामने 0 है तो ओला हटा दो, काबर ओकर कोई मतलब नहीं है। अब ये दशमलव जब हटी तो नीचे में का लिखूं मैं हा? 1, ठीक है। अब देखो, वो दशमलव के बाद के ठो संख्या हवय? एक, दो, तीन संख्या है, तो हमन तीन ठो जीरो लगाबो, है ना। और कोई भी संख्या के सामने यदि जीरो हवय तो ओकर कोई महत्व नहीं है, तो ये दोनों जीरो ला हटा देथन। तो फिर मिल गए हमन ला 6/1000, ठीक है। तो संगवारी हो, ये आप मन ह तरीका से, है ना, ये जो हमन निकालेन वो स्थानीय मान है, है ना। अब यहाँ तक के आप मन ला लिखना है, ठीक है। ये दुए लाइन में हल हो गए, है ना। अब का करथन, हमन उत्तर के जांच भी कर लेथन कि ये सही हवय कि नहीं है, है ना। तो एला हमन जोड़ देथन, तो चलो जोड़थन। ए मेर का हवय? 10, ठीक है। ओकर बाद का है मेरा? 4, है ना। ओकर बाद का है? 0, 0.8, ठीक है। अब का है? 0.07। अब का है? 0.006, ठीक है। ये ला हमन ला जोड़ना है, ठीक है। एती बर अउ दशमलव लगा लो, और इकर मन नहीं है तेमा का कर दो, आप मन जीरो लगा दो दशमलव संख्या के बाद, ठीक है। एकरो बाद इसे जीरो लगा दो, एकरो बाद जीरो लगा दो, है ना। अब देखो जोड़बो तो 6, 7 और ये 8 के 8, ये दशमलव के दशमलव, और ये 4 के 4, वो 1 के 1। तो देखो फिर हमन ला मिल गए 14.876, 14.876, ठीक है। तो ये वाला जो स्थानीय मान हमन निकालेन वो बिल्कुल सही हवय, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हरे आप मन के तीसरा नंबर के प्रश्न। इहू संख्या मन के हमन ला स्थानीय मान निकाल के दिखाना है, है ना। तो चलो हमन हा शुरू करथन, ठीक है। तो देखो, दशमलव के एती बर का रहिथे? इकाई अंक, ठीक है। तो इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, ठीक है। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार। हजार मतलब कतका होथे? 1000। मतलब इकाई, दहाई, सैकड़ा, हजार मतलब 8 मेरा, ये मतलब हल करे शुरू करत हूँ, ठीक है। 8 मेर का होवत हे? 1000 के गुणा होवत हे, ठीक है। इकाई, दहाई, सैकड़ा, ठीक है। तो 7 मेर का होवत हे? 100 के गुणा होवत हे, है ना। और इकाई, दहाई, दहाई मतलब 10, तो 6 मेर का होवत हे? 10 के गुणा होवत हे। और इकाई तो 4 मेर का होवत हे? 1 के गुणा होवत हे, ठीक संगवारी हो। तो 1, 10, 100, 1000, मतलब एती बर जब हमन जाथन तो का होथे? 10 का गुणा होथे, ठीक है। और उसने जब हमन ओती बर जाबो तो का होही? हर संख्या के पीछे का हो जाही? 10 के भाग हो जाही, ठीक है। तो येला मैं हा एती आगे नहीं बढ़ा के ए मेर ले शुरू कर देता हूँ, मैं लिख देता हूँ धन, ठीक है। आप मन ला समझ जाना है, ठीक है। अब देखो, ये 0 लिखा है तो एमा हमन ला 10 के भाग करना है, ये 3 लिखा है तो एमा 100 के भाग होही, और ये 1 लिखा है तो ओमा 1000 के भाग होही, और 4 लिखा है तो ओमा का होही? ओमा 10,000 के हमन ला भाग देबर पड़ही, ठीक। तो ये तरीका से लिखथन, है ना। अब देखो, ये 8 के गुणा जब ये 1000 मेर होही तो का मिलही हमन ला? 8000, ठीक। ये 7 के गुणा जब ये 100 मेर होही तो का मिलही हमन ला? 700, है ना। अब ये 6 के गुणा यदि 10 मेर होही तो का मिलही हमन ला? 60, ठीक है। 4 एकम कतका हो गया? ओहा 4, ठीक। हाँ, अब देखो, ए मेर आप मन ला का करना है, जैसे ए मेर का लिखा है? 0/10 लिखा है, ठीक है। हाँ, अब देखो, जब ये वाला शून्य हा हटीच, है ना, तो एक अंक हवय, हाँ। अब ये 10, ये 1 ला हटाएन तो ए मेर का लगाबो? दशमलव, और दशमलव के आगे हमर कुछू नहीं है, तो ए मेर का लिख देथन हमन? 0। तो ए मेर मैं लिखत हूँ 0.0, ठीक है। हाँ, अब देखो, अब का हवय? ये 3/100 हवय, ठीक है ना। तो जब एक शून्य हटी तो एक अंक हवय, ठीक है। दूसरा शून्य हटी तो दूसरा अंक नहीं है, तो एकर सामने में एक ठो 0 लगा दो, दो अंक हो गए, ठीक है। अब ये 1 ला हटाबो तो एमेर हमन लगाबो दशमलव, ठीक है। और दशमलव के पहली कुछू नहीं है तो का लिख देथन? 0, ठीक है। तो का लिखा मैं? 0.03, ठीक। अब देखो, अब का हवय? 1 बटे हमर मेर का हवय? 1000 हवय, ठीक। ये वाला बतात हूँ। तो जब एक शून्य हटी तो एक अंक हवय, दूसरा शून्य हटी, दूसरा अंक नहीं है, तो ये अब बनाओ दूसरा अंक, ठीक है। तीसरा शून्य हटही, तीसरा अंक नहीं है, फिर बनाओ तीसरा अंक। अब ये एक हटही तो एकर बदला लिख दो आप मन दशमलव, ठीक है। और दशमलव के आगे कुछ नहीं है तो का लिखे ल पड़ही? 0, है ना। तो ये ह का लिखाही? 0.001, ठीक संगवारी हो। अब देखो, ये का हवय? 4, और नीचे में का दे हमन ला? 10,000, ठीक। अब देखो, जब एक शून्य हटिस तो एक अंक हवय ऊपर में, ठीक है, दूसरा शून्य हटिस तो ये दूसरा अंक बनाएन, तीसरा शून्य हटिस तीसरा अंक बना देन, चौथा हटिस चौथा बना देन, है ना। अउ ये एक ला हटाबो तो एमे लगा देथन दशमलव, ठीक है। का लिखा देन अभी? .0004, ऐसे लिखा गए है, ठीक है। अब ये दशमलव के सामने कुछ नहीं है तो लिख देथन 0, ठीक। तो का हो गया है? 0.0004, ठीक है। तो ये रूप से हमन हा लाए, ठीक है। और ये जो रूप आप मन ला मैं निकाल के दिखाए हूँ, ठीक है, ये ह का है? ये हरे स्थानीय मान, ठीक है। अब 8 के स्थानीय मान का है? तो 8000 है, 7 के का है? 700 है, 6 के का है? 60 है, 4 के का है? 4 है, 0 के का है? तो 0.0 है, 3 के का है? तो 0.03 है, ठीक है, 1 के का है? तो 0.001 है, 4 के का है? तो 0.0004 हवय, ठीक है। तो ये संख्या के स्थानीय मान आप मन ए मेर ले देख के इसे बता सकत हो, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला इही दू ठो तरीका से, मतलब दू लाइन से ही हल हो गए। और ए मन कैसे होही, एला मैं आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, ठीक है। आप मन ला बताएं कि ये जो 0/10, 3/100, 1/100, ये दशमलव रूप में कैसे बदलथे, ठीक है। मैं जब आप मन ला दशमलव संख्या के स्थानीय मान पढ़ात रहे हूँ तो एला अच्छा से अउ आप मन ला बताए हूँ। ये सब चीज ला अउ अच्छा से सीखना है तो आप मन मोर पुराना वीडियो देख सकत हो, ठीक है। तो अभी तो हमन ला ये प्रश्न ला हल करना है। तो देखो, ये जो दे रहिस हे, ठीक है, ओला हमन का करें, जो इकाई, दहाई, सैकड़ा, हजार होथे, तो 8 मेर 1000 के गुणा होई, 7 मेर 100 के, ऐसे हमन गुणा करत गेन दशमलव ए संख्या में। एती बर गेन तो 10-10 के हमन बढ़त गेन, भाग करत गेन, है ना, 10, 100, 1000, 10,000, तो हमन ला ये स्थानीय मान मिल गया, है ना। अब एला मैं मिटा लात हूँ, ठीक संगवारी हो, एला मैं मिटा लात हूँ। अब हमन का कर लेथन, है ना, एला मिटा लात हूँ मैं, हाँ। हमन थोड़ा उत्तर के जांच कर लेथन, ठीक है। ये सब म धन के चिन्ह है, मतलब ये सब ला जोड़बो तो हमन ला अतका मिलना चाहिए, ठीक है। तो ए मेर का दे हे, ए मेर दे 8000, ठीक। ए मेर का है? 700। ए मेर का है? 60। ए मेर का है? 4। ए मेर का है? 0.0। ए मेर का है? 0.03। ए मेर का है? 0.001। ए मेर का है? 0.0004, ठीक है। ये अतका कन लिखा है, ठीक है, येला जोड़ना है, ठीक है। तो देखो, ये संख्या मन म नहीं है दशमलव, तो इहू म लगा दो आप मन दशमलव, ठीक। दशमलव के बाद 1, 2, 3, 4, ठीक है, सबले ज्यादा चौथा स्थान तक है, तो सबके पाछू में आप मन 4 जीरो इसे लगा दो, ठीक है। दशमलव के बाद यदि जीरो रहिथे तो ओकर कोई महत्व नहीं रहे, ये हमन बोल सकत हन, ठीक है। 1, 2 हवय, है ना, 1, ये 3 ला ये में लिखे ल पड़ही, है नहीं, ओकर बाद 00 और 01, ओकर बाद फिर एक ठो 0 और एला इसे लिख देता हूँ मैं, हाँ, 004, ठीक है। ये संख्या ला हमन लिख देन, का करें समझ में आइस? दशमलव लगा देन चारों संख्या में, जेने चारों संख्या में नहीं रहिस हे, ठीक है, और चारों संख्या के पीछे में 4-4 जीरो लगा देन, ठीक है। और बाकी सब लिखा है, देखो, 0.0 ये वाला संख्या हरे, 0.03 ये वाला संख्या हरे, 0.001 ये वाला संख्या हरे और ये वाला संख्या हरे। तो जब एला आखिरी संख्या ला हमन बराबर करे बर सब म शून्य ला बढ़ा दे हन, ठीक है, तो हमन ला का मिल गे? वो मिल गे, ठीक है संगवारी हो। ये हरे आप मन के स्थानीय मान, एला आप मन हा लिख ले रहो, ठीक। अब देखो, एला हमन ला जोड़ना है, तो 4 के 4, ये 1 के 1 और ये 3 के 3, है ना, और ये 0 के 0, ये दशमलव के दशमलव, एमेर का है? एमेर 4 हवय, ठीक है, एमा 6 हवय, एमा 7 हवय और एमा 8 हवय, ठीक है। तो फिर हमन ला ये वाला संख्या प्राप्त हो गए, है ना। ये मेर आप मन लिख लो, 87640314, ठीक है। तो ये वाला संख्या फिर हमन ला का मिल गए? मिल गए। तो ये जो प्रश्न रहिस हे, एकर स्थानीय मान निकालेन, ओला जोड़ के देखेन, ठीक है। तो समान हवय, स्थानीय मान भी हमन जान डरेन का का आइच। तो संगवारी हो, ये तरीका से जो आप मन के जे सातवां प्रश्न रहिस हे, वो पूरा कंप्लीट हो गए। तो ठीक है संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो छत्तीसगढ़ में रहइया, ठीक है, वो लइका मन तक मोर वीडियो ला पहुँचाए में आप मन मोर मदद करव, ठीक है। खासकर वो लइका मन जेन मन हा कोई अच्छा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, जेन मन आर्थिक स्थिति उनकर सही नहीं है, जेन मन खुद काम करे ला जाथे या जेकर माता पिता मन गरीब हवय, वो लइका मन पढ़ना चाहथे लेकिन पढ़ नहीं पाए। तो संगवारी हो, मोर वीडियो हा वो लइका मन बर खास रूप से मैं बनात हूँ। तो ठीक है संगवारी हो, ये वीडियो ला उनकर दाई ददा, आप मन के रिश्तेदार, पारा पड़ोस कोई भी म होही लइका, ठीक है, ओला आप मन हा बताए के प्रयास करो, ठीक है। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।